को आगे सारा पोल पोल हो बदन सबरी आगे के घूमी घूमी अंग सब लागे लाते भागो आउट बदन तरंग हो बदन सबरी ओ फिर मन को बधाई बैठी रही सकुचाई फिर मन को बधाई बैठी रही सकुचाई कैसे सबके दिखाई हो बदन सबरी सोचे लागल कि कैसे दुनिया के दिखाई न कोनो कपड़ा बा न लत्ता बा न साड़ी बा न ब्लाउज बा न साया बा कैसी रहब अकेल बनी तो कोनो बात ना केहू आ जाई तो गड़बड़े हो जाई लेकिन एक बात सोच ले जा कि जवना बात का डर रहेला वो बात हो के रहेले बनारस से कैंट से टिकट लेके ट्रेन में बैठा दिल्ली ले चल जीबर कहियो संजोग से एको टीटी ना मिली हम आ ना टिकट ले रहबा तो कोनो करियो कुर्ता पहिर के चढ़ी तो मनो में आवेला कि जना थकी आ गइलन सुका तो हर घड़ी लैट्रिन में और जाए के मन करेला एक साल तिवारी जी फंस गई जात रही जा हमने को नासिक गावे खातिर तो ना ट्रेनवा में हिजड़वा मार मार के पैसवा ले लेते सो तो उन्हें और तकबा ध्यान से तो एकदम पक्का 100-200 ले लिया सो और ना तकबा 10 को थमा दल है के मुंह के तो लेके चल लिया सो ई मार ताकत हुआ हमान के 10-20 दे के गला छोड़ जाए ई मार गवर से देखत हुआ तो इनकी लगे आई तो हिजड़वा कहता कि उठ मेरे धर्मेंद्र चल 200 रुपया निकाल आही दादा तो इनकी परस में तो 1 रुपया नहीं है अभी हमारी और ताकत हुआ तो तनी देरी भइल तो का कैलो सु हिजड़वा ना कि देरी भइल तो कहत बा कि नहीं तो क्या तो हम कहली मारे ना नहीं तो तिवारी जी का गांव में बड़ी इज्जत है गांव को आदमी जान जी है तो लड़का रिगावत इनके मुआ भले तौले हिजड़वा का कैलस कि इनको मुड़िया सिटिया पर से घीट के अपनी जमिया में हे तर कबा लिहला तो हम कहनी कि हमारी संग गावे जाते हो मर्डर हो जाई तो हम कौन जवाब घर दे हम 200 रुपया दे के इनको जान छोड़ा दे बाद में पूछली तिवारी नीचे मुड़ी गई है का देखला तो कहता कि जनाब है कि वृंदावन में आ गई है तो हम कहली और तो कहो पहाड़ से पानी गिरत रहा ऐसा लीला होला हो तो देखो मेहरवा सोचे पिया कि केहू देखी तो हमार इज्जत ना रही लेकिन जो बात का डर रहेला वो हो के रहेला बिरहा में एगो तर्ज लागल है लेकिन ये तो गीत रहला बिरहा में भाव और सर हो बारिश के उमर लागे ना नजर लागे अरे रमजान हमर बेसर तोहर लागे ना नजर लागे
पुरस्कार आया